अस्सलाम वालेकुम, आई न्यूज़ के साथ मैं हूं सज्जाद अहमद भुट्टो। शामिल करते हैं आज की ताज़ा तरीन न्यूज़। शिकारपुर आस्था तंजीम के चेयरमैन और सिंध का मशहूर फनकार अब्दुल गफूर सुमरो शिकारपुर पहुंचकर प्रेस कॉन्फ्रेंस की। आस्था तंजीम के चेयरमैन अब्दुल गफूर सुमरो अपने फनकारों के साथ सुमरा हाउस पहुंचकर प्रेस कॉन्फ्रेंस से खिताब करते हुए कहा कि सिंध के कुछ फनकार आस्था तंजीम के नाम से महकमा सकाफत को बदनाम कर रहे हैं। मजीद कहा कि कुछ दिन पहले फनकार रोडों पर निकल आए और महकमा सकाफत के ख़िलाफ़ सख्त नारेबाजी की। महकमा सकाफत सिंध के सारे आर्टिस्ट, अदाकार और फ़नकारों के साथ बड़ा तआवुन किया है और मज़ीद कहा कि सिंध के कुछ फ़नकार अपने हाथ की तंजीम बनाकर हमें ब्लैकमेल कर रहे हैं और आस्था तंजीम सिंध की बड़ी और रजिस्टर्ड तंजीम है। कंदासीं त भई शिकारपुर डिस्ट्रिक्ट में तॾहिं बि मुंहिंजे ख़्याल में हज़ार जे लॻ भॻ सना सुका ॻाइण वॼाइण वारा म्यूज़िशियन जेके आहिनि ऐं फ़नकार थी था वञनि। अगरि उहो 1500 माण्हू खे ॾियनि त ॿिनि ज़िलनि में पूरा थी वेंदा। त हुननि हिकिड़ी कैटेगरी ठाही त भई अहिड़ा फ़नकार जंहिंजी कंहिं का सुञाण बि हुजे, किथे हुनजो तस्वीर बि हुजे, कंहिं कल्चर डिपार्टमेंट जे प्रोग्राम जी, कंहिं रेडियो जो को कॉन्टेक्ट हुजे, कंहिं चैनल ते हुन ॻायो हुजे, कंहिं फेसबुक ते हुनजी का एंट्री हुजे।